लीलाम्बुज श्यामला कोमलांगा सीता समीरो पीताम्बरा। पन्नो महाशय के चारु चापं नमामि रामं रघुवंशनाशम्। रामायण के आरंभ में आए हो वीर हनुमान, आसन लीजे प्रेम का, आए हो पवन कुमार। लक्ष्मण सिया रामचंद्र की जय। आज जन्माष्टमी के बहुत बहुत शुभकामनाएं। ब्लॉक इकाई हमर खैरागढ़ अउ खैरागढ़ के बीच में ग्राम बघमरा। बघमरा में एक दिवसीय मानस गान संकुल आयोजन रखे हे। धन हे ए गांव ला अउ धन हे ए ग्रामवासी ला अउ धन हे जो बाहर से बड़े-बड़े बुजुर्ग आए, ओखर चरण कमल छू के प्रणाम हे। दाई हो, अइसे तो हमला हमर बड़े भैया मन अरण्य कांड अउ माता सबरी के प्रसंग मिले हे हमला। काबर ये सबरी कोन ए दाई हो? हमर मन जइसे महतारी हे ना, ये तुंहर मन जइसे दाई हे माता सबरी हे। अउ आज सबरी के घर में परमात्मा राम ही तो धीरे-धीरे करके पहुंचत हे। कहाँ? माता सबरी के घर में। दीदी हो, माता सबरी रहिस ना, तो माता सबरी भगवान के रस्ता ला कई दिन के जोहत रहिस, कई साल के जोहत रहिस कि भगवान राम अब कही कि तब कही, न जाने कतका बेर आ जाही अउ न जाने कोन डहान ले आ जाही। आज माता सबरी भगवान के रस्ता ला देखत रहिस, तो कथे कि कंद मूल फल सुरस अति दिए राम कहूँ आनी, प्रेम सहित प्रभु खाइए, बार बार बखानी, बार बार बखानी। आज माता सबरी ला देख, अइसे तो ये रामचरित हे। अब ये रामचरित में तीन नारी हे, हे ना? ये रामचरित मानस में तीन झन नारी। कोन? माता कौशल्या अउ माता अहिल्या अउ माता सबरी। ये तीनों रानी ना महतारी हो, भगवान ला खवाए के प्रयास करिस। कोन ला? ईश्वर ला। ईश्वर ला खवाए के प्रयास करिस। पर तीन झन अइसे नारी हे, वो भगवान ला खाए के प्रयास करिस। वो तीन नारी कोन हे? एक हे शूर्पणखा, दूसरा राक्षसी, अउ तीसरा हे कहाँ? लंकापति रावण के द्वार में खड़े लंकनी। ये तीनों ना भगवान ला खाए के प्रयास करिस, पर ये तीनों माता हे, ये भगवान ला खवाए के प्रयास करिस। बहिनी हो, आज कतका सुंदर अपन तन मन ला लगा के अउ सबरी जइसे भगवान के रस्ता ला जोहत। ये सबला नइ मिले दाई हो, जेखर किस्मत में रथे ना, जेखर भाग्य में रथे, वही ला कथा सुने ला मिलथे। तो आज सबरी बन के भगवान के कथा ला कतका सुंदर सुनत हे। काली अउ आके इसने मिलही काय कर, अउ आके पता लगहू कि एकर भगवान के कथा चलत रहिस हे काली, ते आज अउ चलत रहिस कि ना, काली आके देखहू दाई हो, एकर कोई नइ रहा, एकर सुनसान रही। अउ आज परमात्मा स्वयं राम भगवान यहाँ वइसने सबरी के घर में, ओकर कुटिया में भगवान तीर में आथे। कहाँ? परमात्मा कथे, ताहि देह गति राम उदारा, अउ सबरी के आश्रम पगु धारा। भगवान राम धीरे धीरे करके सबरी के कुटिया के तीर में पहुंचिस। तो कथे कि आज सबरी भगवान के तैयार कर, देखत हे परमात्मा राम ला कतका सुंदर अंगना में फूल बिछाए हे दाई हो। अनेक प्रकार के जंगल ले खोज खोज के ला के फूल ला बिछाए कि मोर परमात्मा राम आही, प्रभु आही, तो ओखर पाँव में कांटा मत चुभे, ओखर पाँव में अतरी जन गोटी मत चुभे। भगवान के पाँव ह कोमल कोमल होही। आज सबरी ला देख, कतका सुंदर भगवान के रस्ता ला देखत हे। भगवान जब आइस ना दाई, माता सबरी के कुटिया में, तो सबरी देखिस, ते भगवान ला पहचान नहीं सकिस। सबरी किथे, मैं तो भगवान के रस्ता ला जोहत हंव, पर ते कोन हस? राम अउ लक्ष्मण दोनों भाई खड़े, पर सबरी नहीं जानिस कि यही भगवान हे कहिके। सबरी किथे, मैं राम के रस्ता ला देखत हंव, पर आप राम कथो तो कौन सा राम? भगवान पूछथे, ते कोन राम ला देखत हस? तब लक्ष्मण जी महाराज कथे, ते के झन राम ला जानथस दाई कथे। कोन? लक्ष्मण जी महाराज। ते राम के रस्ता ला जोहत हंव कथस, त ते के झन राम ला जानथस? सबरी कथे, मैं तो चार झन राम ला जानथंव। लक्ष्मण जी महाराज कथे, ते कइसे चार झन राम ला जानथस? तब माता सबरी बताथे, कथे, एक राम दशरथ के बेटा, है ना? एक राम दशरथ के बेटा, ते वही तो नो हरस। भगवान राम कथे, मैं वही हरों दशरथ के बेटा राम, जेखर आज ते कई साल ले, है ना, ते कई साल ले भगवान के रस्ता ला देखत हस, वही राम आज तोर कुटिया के सामने, तोर सामने खड़े हे। माता सबरी जब सुनिस ना तो गदगद हो गे। काबर? दाई हो, भगवान के रस्ता ला तुमन देखत हो, अगर तुहर सामने भगवान आ जाही त कइसे करहू? मान लो, मतलब भगवान स्वयं आके खड़े हो जाही त तुमन काय करहू? माता सबरी ला देख, भगवान जब सामने आइस ना, तो नाचे ला लग गे। कोन? माता सबरी तो गदगद हो गे, अति आनंद। कोन? माता सबरी हे तो। माता सबरी, जे सबरी 18 साल के रहिस हे। कोन? माता सबरी हे तो। 18 साल के उम्र रहिस हे, सबर सिंह के बेटी हे माता सबरी। जब सबर सिंह राजा सबरी के बिहाव करे के तैयारी करिस ना, तो अपन शादी ला त्याग के, अपन परिवार ला, घर मन ला, सब ला त्याग के माता सबरी भाग के आ गे। अउ भगवान ओला कतना दिन में दर्शन दिस? 120 साल में दर्शन दिस। कतका भाग्यशाली हे दाई, कोन? माता सबरी हे तो। आज अतका भक्ति करिस परमात्मा के, तब आज भगवान राम माता सबरी के कुटिया में राम अउ लक्ष्मण दोनों भाई पहुंचे हे। आवन आगे की कथा एक छोटे से भजन के बाद। भरत प्रिया।